छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आहे भिलाई ले। भिलाई म सहकारी बैंक के कर्मचारी के घर म छापा मारे हे। आप मन ल बड़े खबर बता देना कि सहकारी बैंक के पीओ के घर म ईओडब्ल्यू ह छापा मार कार्रवाई करे हे। पीओ के घर ले टीम ल मिले हे कई अहम दस्तावेज। दुर्ग स्थित सिंधिया नगर निवास म सहकारी बैंक के सीओ के घर म ईओडब्ल्यू छापा मार कार्रवाई करे हे। अभी के बड़े खबर बता देना आप मन ला भिलाई ले। दुर्ग स्थित सिंधिया नगर निवास म सहकारी बैंक के सीओ के घर म ईओडब्ल्यू छापा मार कार्रवाई करे हे। कार्रवाई ले टीम ल कई अहम दस्तावेज मिले हे। बड़े खबर आप मन ल बतात हन, लगातार ईओडब्ल्यू विभाग सहकारी कर्मचारी मन के घर म लगातार कई मामला ल लेके छापा मार कार्रवाई करथे। यही कड़ी म एक बार फिर दुर्ग स्थित सिंधिया नगर निवास म सहकारी बैंक के सीओ के घर म छापा मार कार्रवाई करे गए हे। अउ वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर सुनील चौहान जी जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। सुनील चौहान जी, ईओडब्ल्यू के छापा मार कार्रवाई करे गए हे, सहकारी बैंक के जो सीओ हे ओकर घर म छापा मार कार्रवाई करे गए हे, का हे पूरा मामला? जी, मैं आप ला बता दूं कि एडिशनल एसपी महेश्वर नाग के नेतृत्व में एसीबी की टीम ह छापा मार कार्रवाई करी हे। ये कार्रवाई हा ये केंद्रीय बैंक के सीओ हे एसके शिवरकर, ओकर घर और निवास में छापा मार कार्रवाई करे गए हे, जेमा पुलिस ला कई अहम दस्तावेज मिले हे कार्रवाई के दौरान। का नाम से छापा मार कार्रवाई करे गए हे, का उनखर लंग ले जब्त करे गए हे? जी सुनील। लंबा समय से शिकायत मिलत रहिस हे कि ये अधिकारी हा आय से अधिक संपत्ति हा बटोर के रखे हे और कार्रवाई के दौरान एमा सात बैंक अकाउंट भी मिले हे, पासबुक मिले हे और लगभग 2 से 3 करोड़ के बंगला के दस्तावेज मिले हे, कई एकड़ जमीन के दस्तावेज मिले हे और एकर लॉकर में, घर में कई सोने चांदी के जेवरात घलोक मिले हे कार्रवाई के दौरान। जी। अधिकारी मन के का कुछ कहना हे मामला लेके, का कार्रवाई करे जाए एला लेके? जी सुनील। अधिकारी मन लंबे दिनों से ताक में रहिस हे अधिकारी घर ये छापा मार करे बर, और आज मौका मिलिस तो एडिशनल एसपी महेश्वर नाग के नेतृत्व में एसीबी की टीम हा, जे टीम हे जिला सहकारी बैंक के जो सीओ हे ओकर घर में दबिश मारिस, छापा मार कार्रवाई करत। इमन कहाँ रहिथे, जो अधिकारी हे, इमन कहाँ में रहिथे, कहाँ लंग छापा मार कार्रवाई करे गिस हे, सुनील जी? ये अधिकारी के निवास दुर्ग में हे, सिंधिया नगर में। ओकर अलावा अउ एकर घर, लेकिन अब फिलहाल कार्रवाई दू तीन जगह चलत रहिस हे, यहाँ दस्तावेज मिले हे। तमाम जानकारी बर धन्यवाद सुनील चौहान जी। फेर कुछ खबर म फेर जुड़े जाही आपसे। ए रिहिस हे भिलाई के खबर, दुर्ग म सरकारी बैंक के सीईओ के घर म छापा मार कार्रवाई करे गए हे। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।